मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई करचे मागतो, आपण समाजेर मत संत महाराज लोकूर, एक एक VIP लोकूर फोटो घाल मेलो छू, केरी फोटो भूलगो तो क्षमा करणो। जो म आपण संत महाराज लोकून, VIP लोकून, हनुज राजनीति लोकून मार कोटि कोटि नमन करतो हुयो अब मुख्य विषयेन आऊं छू। जो 10 तारीख, 11 तारीख नोव्हेंबर महीना 2023 गांबार तिरुमला तिरुपति जो आपण हाथीराम बाबार मठेर गांबार से भळन आणो, आपण समाजेरो एकता वतारणो, वत काई काई कार्यक्रम छ से पहिला मा कळाय छू, फिर भी काई बार 10 तारीख, 11 तारीख रेणो प्रार्थना मांगू छू। आपण भारत देशेर हरेक लोक आणो, VIP लोक, मुख्य वागी अत काई बार आपण जो भाई छ, जो सेकंड लक्की साब बंजारा काचा, आपणो भाई श्री श्री नरेंद्र राठोड भिया, हनुज काई बार लक्ष्मी तिंबारो महान भक्त छ, हनुज आपणो भाई काई बार जो शंकर पवार भिया, जो सेकंड काई बार ओन जो आपण काचा की शिवारो भक्त छ, ऊ अतो मुंबईरो बादशाह छ, जो शंकर पवार भिया, हनुज काई बार घणो गोर गरीब मालिक छ, हनु किशन भाऊ राठोड मुंबईरो, पूनारो बादशाह छ, हमूलाल महाराजरो महान भक्त छ, किशन भाऊ राठोड, से आणो, हनुज काई बार आपण समाजेर जो श्रीचंद पवार भिया छ, हनुज काई बार उमेश जाधव भिया छ, मुंबई मा कंट्राक्ट काम करत छ, हनुज काई बार आपण समाजेर राजू सभावट भिया छ, जो हैदराबादेरो ऊ भी आणो, हनुज काई बार आपण जो IPS officer Jagannathrao भिया आणो, रवींद्र नायक भिया आणो, केशव नायक भिया आणो, रामचंद्र भिया आणो, हनुज काई बार आपण जो प्रेमसिंग चव्हाण, डॉक्टर प्रेमसिंग चव्हाण आणो, हरिचंद्र राठोड भिया आणो, सुरेश जाधव भिया आणो, हनुज काई बार आपण जो सुनील चव्हाण भिया आणो, हनुज आपण समाजेर जो कमिश्नर छ, जो शांत कुमार बिदरेती वो भी आणो, गोपाल सिंग आणो, जो बसवराज पवार आणो, बेंगलुरुती काई बार आपण जो भाई छ, धर्मराज नायक भिया आणो, हनुज काई बार RB नायक आणो, उदय सिंग आणो, हरीश नायक भिया आणो, कुमार नायक भिया आणो, हनुज समाजेर से आचे आचे लोक आणो। जय सेवालाल। पंच पंचाल राजा भजेर सभा, पचारे लाख अन पचारे सवा लाख। ए भारत देश मा सजगो गोर भाई, सगा सेणो सेणोन राम राम केतो। म कृष्णा नायक छूं, अनंतपुरम जिल्ला, आपण गोरूरो रचयिता छूं, आंध्र प्रदेश ती वाते करो छूं। ई मीना 10 तारीख, 11 तारीख हाथीराम बाबार बरसी चालरी छ। जेमा अब्बज दीदी हप्ती दगाने अब इन्विटेशन कार्ड मा सजगो मनक्याउन सेनोन दीदी हप्ती फोन करताणी दुगन मा बलाय छूं। हाथीराम गडेन आयवाळ तम घरे माती आवजना ऊद, ऊदबत्ती, टोपरेर कासली, गोळ, अन एंडु खर्जूरम कतो उत्तुत पళ్ళकन केन कांचा। वो ई लुंगेरेद, अन ये कांई लियाताणी दुगन भोगे मा तम घालेवासु ल्याव तो हाचो रच केताणी दुगन तमन मनवी कररो छूं। आवणु केताणी दुगन, जगेर गोरसे आताणी दुगन, ये महामळाय मा भळताणेन चरित्रा मा हमतगानी केते, भारत देश मा मार गोरसे भळे जत हमी जाताणीन वाते किदे हाथीराम बाबार बारे मा कतको ये रच। ई मठम रक्षिंचलेर बाध्यता से आपणोन रच। जंगी बंगी साहब 1857 मा बादरबंडा सत्य निशान कोप्पलगांव अब कर्नाटका मा सजगो जागे पर होळी बाळे छ। ओ होळी मा जगो जगेर गोरसे आये छ। ओर पच्च 166 इयर्सेर पच्च तिरुपति मा मात्रमज आपण से मुलाकात वेरे छा। जेर सारू तम कतराको भक्ति भाव मेती तमार घरेती आवजना एक